संगवारी हो, नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय श्री राम। आप जम्मो झन ला आज हम दिखाए बर आहन, जेला इलाहाबाद के नाम से पहले मुगल काल में जान पात रहिस हे। आज हम सब जानथन प्रयागराज के नाम से, जिहाँ तीन नदी के संगम हे, गंगा, जमुना, सरस्वती, जेकर मिलाप आप जम्मो झन ला हम छोटे से वीडियो के माध्यम से दिखाए के, बताए के प्रयास करबो। ये बहुत सुंदर माहौल हे वहाँ के, देख सकत हो। अरे हो, आखिरकार हमन ह गंगा जी के तट में पहुँच गए हन। बहुत सुंदर दृश्य हे, देख सकत हो, बहुत दूर से दिखत हे। अउ अभी हमन हवन गंगा जी के तट में, अउ आगू डाहन जात हन हमन गाड़ी में गंगा त्रिवेणी संगम के दर्शन करे बर। संगवारी हो, अब हमन निकल गए हन गंगा नदी से आगे त्रिवेणी संगम जात हन, जहाँ तीन ठन नदिया के संगम होए हे। तीनों धारा है बोलते हैं भैया, तीनों धारा का दर्शन करने जा रहे हैं, जिसको त्रिवेणी संगम बोलते हैं। अब ये बहुत बड़े किला है, देख सकत हो, पुराना किला, बहुत साल पहले किला। एक गलत गाड़ी के पूरा लाइन से डोंगा मन लगे हे, बोट मन लगे हे, पूरा देख सकत हो। बहुत लंबा लाइन, बहुत बड़े बड़े हावे हे, पूरा फैमिली परिवार जाए वाला हावे हे। ये किला के नीचे, जस्ट नीचे, ये हरे घाट, गंगा घाट कथे एला, और गंगा घाट के आगू हावे हे संगम, जे तीन नदी के संगम हे। आगू डाहन ला दिखाबो संगवारी, मोर मोबाइल में चार्जिंग नहीं है, ज़्यादा ज़्यादा नहीं बनान। ये हरे किला, किला ल देखत हो आप, जेला मुगल साम्राज्य में बनाए रिहिस। अरे नहीं गिरेगा, मोबाइल गिरी त हमन गिर जाबो। ये भैया, मेरा भी वीडियो बनाया। अउ ये हमर डोंगा हरे, और वो हरे भैया हमर डोंगहार, जे हमन ला उहाँ तक त्रिवेणी संगम तक लेग जाही। अउ बतात भैया मन कि ये जो नदी में पानी देखत हो आप, जेमे अभी डोंगा खड़े हे, ये हमर ड्राइवर हे। यमुना नदी, ओकर बाद दे आगू दिखत ते हरे गंगा नदी, साइड में हावे ते हा सरस्वती नदी। संगवारी हो, अब हमन जावत हन जे जगह म संगम हो हे, तीनों नदी के संगम, वो जगह म हमन जात हन। डोंगा म बैठ चुके हन। हमर निषाद राज भैया ह डोंगा चलावत हे और बतात रिहिस भैया कि डोंगा चलाए में बहुत मेहनत लगथे। दिन भर ओमन डोंगा चलावत रहिथे, बहुत मेहनत के काम करथे। और जे पानी ला देखत हो, हमन पहुँचने वाला हन नजदीक में, जे पानी में अभी हम हवन, जेमे डोंगा चलत हे, ते हर यमुना नदी, जेकर पानी ये जमुना नदी है। और ओकर जस्ट आगू में जाबो ना है, वो पर जी, वो तो डोंगा ये गंगा है, वो पर जी गंगा तीन धारा है, तीन ओकर पानी है, हरा ये जमुना है। तो देखिए, ये फर्क। इधर से हम लोग आए हैं, वो जमुना है। देख लीजिएगा पानी का अंतर। और पानी का अंतर देखो, ये धारा है। देख लियो, दिखा दो लोगों को। ये आ रहा है, कौन सा आ रहा है ये? ये गंगा, सरस्वती, यमुना, ये देख लीजिए, अंतर देख लीजिए पानी में पहले। हाँ, पानी का अंतर देख लो, पानी देखो। संगवारी हो, गंगा नदी के पानी हरियर हे और यमुना नदी के पानी का अंतर नीला देखो, है। बहुत। ये थोड़ा कैसा दिख रहा है और वो देखो, इसको बोलते हैं गंगा, जमुना, सरस्वती, तीनों धार एक साथ। संगवारी हो, अब हमन जात हन, पहुंच गए हन तीनों धार के पास में। अब हमन ह कूद कूद के नहाए के प्लानिंग करे हन। ये धारा है। आदमी मन नहात हे। सभी तरफ से आ रही, इधर से सरस्वती है, इधर से जमुना है। एक हाँ, देखते हैं, देखते हैं। आप देखिए, आगे जो देख रहे हो आप, ये वाला, ये गंगा नदी है और जो एकदम उथली है, गहरा नहीं है, गहरी नहीं है। और ये जो पीछे में है वो ये जमुना है, बहुत गहरा, देख सकते हो, बहुत गहरा है, पानी भी अंदर है। गंगा जी का पानी हरा है, अरे यमुना जी का। संगवारी हो, गंगा जी में सब दूर दूर से मनखे मन, देश विदेश से घलो मनखे मन गंगा नहाए बर आथे। और हमन देख सकत हन वीडियो के माध्यम से, बहुत आदमी मन, बहुत भीड़ हे। गंगा जी में सब नहाथे, अपन पाप ल धोआथे। अउ हमन ह नहात हन अभी, अभी दुर्गेश भाई गे हे अंदर डहान, मैं मोबाइल ला धरे हूँ, वही तो मोबाइल वो ये तीन धारा है, देखो बह रहा है, ये बह रहा है, ये गंगा है। आखिर पानी पानी होथे संगवारी, लेकिन ये पानी और ये जमुना है। फर्क है। गंगा जल के जाथे ला, और गंगा जल के महत्व आप सब जानते हो। गंगा जमुना तो जानते हो, त्रिवेणी संगम मतलब अपन जीवन के सब पाप ल बिसराना, यही भाव के साथ हमन आज हमन गंगा मैया के शरण में आए हैं। गंगा नहाथे, मतलब बहुत मनखे बहुत एंजॉय के साथ घलो नहाथे, मानो स्विमिंग पूल जैसे, देखो समुद्र जैसे घलो दिखाई देथे, लहर भी बहुत अच्छा है। ए दुर्गेश दुलरवा। भी बहुत अच्छा है। पानी में अगर एक बार ऊपर आ जाओ तो आप लोग बोहा ली, ऐसने टाइप के लहर चलत हे। तो संगवारी हो, इस टाइप के रहिस हे हमर ये जर्नी हा, आप सब